प्यारे भाइयो, आजेरो कार्यक्रम ये ठिकाणे प्रिया सेवालाल महाराजेरो महान सप्ताह आणि वोर निमित्तेती कळशेरो कार्यक्रम सवार ये ठिकाणे प्रिया पप्पू। हा, हा। येवाळच। बरे वा। आणि सुंदर असो कार्यक्रम ये ठिकाणे प्रिया उमरदरी नगरी माई। वा, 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 वा। पुण्यभूमी पवित्र येवाळच। बरे वा। आणि आज रातभर ये ठिकाणे प्रिया हरिभक्त परायण। वा। ये ठिकाणे प्रिया उपस्थित छ। वा, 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 वा। ओ जगदंबी याडी सेवा भाया, तार सामो हमार एक मागणी छ। वा। हमार बंजारा समाज तार सामो रातदन। बरे वा। तार नामेरो जयघोष चालू छ हमार उमरदरी नगरी माई। वा, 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 वा। खरोखरच ये तांडेर नगरी माई हमार पेल बार छ की नामेर वर्षाव आबे ताणो हमार हरिभक्त परायण विनोद भी आचे तरेर विचार मांडो। वा, वा, वा। ओर बादेर माई हमार कुनल महाराज सुद्धा विचार मांडो। अरे वा। ओर बादेर माई हमार संदीप महाराज सुद्धा आचे विचार मांडो। वा। खरोखरच। वा, वा, वा। ये ठिकाणे प्रिया गोकुळ नगरी वेगी छ। अरे वा, अरे वा। आणि सवार सुद्धा येत महान संत पोहरादेवीरो बाबूसिंग महाराज। वा, वा, वा। ये सुद्धा इंदुर आव्हान येवाळ छ। अरे वा। ओर नंतर शेकूर महाराज, ओर नंतर आत्मानंद महाराज। माऊली महाराज। आणि माऊली महाराज अंबरगड असे महान कवी ये ठिकाणे प्रिया संत। वा, वा, वा। ये ठिकाणे प्रिया आवाळ छ आणि संतेर माई ताकद छ आणि वोर नामेती सुद्धा आपण उदरेवाळ छा। करताणी मन ये ठिकाणे प्रिया हमार संयोजक, हमारो प्रेमी मित्र तुकाराम, हा, सीताराम माऊली, ये सुद्धा हमने ना ये ठिकाणे पर आमंत्रित किदे छ। आणि हमार कुंडलिक आणि पप्पू, हमार मोहन, खास काही हमार आणि हमार यूट्यूब वाळो, हमारो कबड्डी मित्र, हम खूप सोबत रमेले छा, लंगोटिया। बंडू जाधव, आचे विचार छ हमार सारू कती हजर छ, बंजारा समाज सारू खूप सहकार्य छ, वा। कोटी कोटी धन्यवाद छ। आणि उमरदरी सारू तो पिसा लेतो कोनी बी। वा, वा। कोनी पप्पू? ई बात छ। आणि हमार सोबती विश्वनाथ माऊली, हमार रमेश भिया, हमार कुंडलिक भिया, आणि हमार शेषरावजी महाराज, बडे सुंदर असे विचार हमार गोविंद जलकरी आणि हमार सुभाष जलकरी, ये सुद्धा हमार गुलाब ग्रामसेवके सुद्धा आचे विचार मांडे। वा, वा, वा। सेवेन प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेमाचा विसावा। जगाचा विसावा। जगाचा विसावा। हा, वा। भगवंतेर नामेर माई। वा। वेळ आणि वेळ छ। जेन वेळ मळतो बी आहे, ओन भगवंतेर जरूर बात करच। वा। परंतु कार्यक्रम सुरुवात, कार्यक्रम ना सुरुवात। सेवा भाया तमारो जय जय हो सेवा। वा, वा। भाया तमारो जय जय हो। सेवा भाया तमारो। बोल भाई। जय हो सेवा। वा रे पप्पू। सेवा भाया तमारो जय जय हो। ए जेठालाल तमारो जय जय हो। वा भाई, वा भाई, बोल। जेठालाल तमारो जय जय हो। सेवा भाया तमारो जय जय हो सेवा। वा वा कुंडलिक। बोल। तमारो जय जय हो। ओ सामती याडीरो जय जय हो। अरे भाई वा। ओ सामती याडीरो जय जय हो सेवा। वा ढोलक्या। बोल। वा वा। जय जय हो। ओ लामेती तारो वे जाय भलो। वा भाई बोल। ओ लामेती तारो वे जाय भलो सेवा। जय जय हो सेवा। वा वा। ए बोल। जय जय हो। बेटी मंडळी तमारो जय जय हो। अरे भाई बोल। बेटी मंडळी तमारो जय जय हो सेवा। जय जय हो। अरे पुंडलिक। अरे पप्पू। जय जय हो। हो, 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 हो। सेवा भाया तमारो जय जय हो। वा, वा, वा। ओ नामेती तमारो वेजाय भलो। वा। ओनच केगे, हा, वा। नामच कीर्तन साधन पर सोपे। जळतील पापे जन्मांतरीची. भगवंता, वा। तार नामेसे तरणो पाण येवाळे छे। वा, वा, वा। नामच कीर्तन साधन पर सोपे, जळतील पाप जन्मांतरीचे। अरे वा। सेवा भाया, जगदंबा याडी, हा बा। तार हम सेवा छा। वा। अन तार सेवार हम भक्त छा। बरे वा। हमारे उमरदरी समा, हा बा। हमार उमरदरी नगरी माई। बरे वा। तार कंती हमार एक मागणी आरी छ। हा बा। हमार संसार माई सुख दे द। वा। हमार खोळो भर दे। बरे वा, बरे वा। हमार विचार, आछी बुद्धि आछे विचार दे, आछी बुद्धि आछे विचार दे। तुमताई भजन बोलेर छ। वा। अक मारू सगुणा मावे। तोला बलाऊ सेवारी। चुकी भूली पदरे मालेला। वा, वा। अरे सपने मा। बोल। तो नहा करू सामखी मा। तो नहा करू पादरेरी मावे। हात जोडू तू पगु पाडू तू रे। वा भाई। ए सगुणिया मावे। हो, हो। चराचर माई वायसलेर चैतन्य शक्ती माता। वा। मी झालो तुझपासूनी, तू झाले मजपासूनी। बरे वा। ए या। हा बा। तार कंती वा, वा। उत्पत्ती हुईच। हा बा ने। एम कतो पप्पू। वा। याडी बापेर आशीर्वाद चावच। चावच, चावच, चावच। आओ। हा बा। करताणी आपण स्टेज पर उभे छा। वा। मान उपकार छ याडी बापेरो। याडी बापेरो। ये भजनेबद्दल हमार प्रेमसिंग राठोड, हमार जमाई, येरे सामुती ये भजनेबद्दल हमार जिलकडी जोडीन 11 रुपयार बहुमान छ। हा, सर्जेराव जाधव, येरे उमरदरी, ये भाऊ सामुती सुद्धा हमार जिलकडी जोडीन 21 रुपयार देणगी, धन्यवाद। चालू करीम सुरुवात छ। और नंतर हमार प्रेमी मोहन ढोलकेकर, खरोखर प्रेमी छ, कत बी हमार बंजारा समाजेन सहकार्य करेच, असो सुद्धा हमने ढोलकरी मळेवाळो छ। ओर सामुती सुद्धा 51 रुपया देणगी छ, हमार पप्पू जिलकरी, धन्यवाद छ। कार्यक्रम सुरुवात छ। और नंतर, हा, रमेश फकीरा जाधव, हमार प्रेमी मित्र, येरे सामुती सुद्धा 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। और नंतर शालिग्राम महाराज, येरे सामुती सुद्धा हमार सुंदर जिलकरी जोडीन 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात, कार्यक्रमेन सुरुवात। पिऊ पिऊ वसई जावे सेवा भाया रे, जंगले मा ढोर चरायो रे। ए बोला। पिऊ पिऊ वसई जावे सेवा भाया रे, जंगले मा ढोर चरायो रे। ए पिऊ पिऊ मुरली बजायो सेवा भाया रे, जंगले मा ढोर चरायो रे। ए पिऊ पिऊ वसई जायो सेवा भाया रे, जंगले मा ढोर चरायो रे। जंगले मा वसई जायो सेवा भाया रे, जंगले मा ढोर चरायो रे। ओ हो, पिऊ पिऊ वासळी बजायो सेवा भाया रे। जंगलेम ढोर चरायो। जंगलेम ढोर चरायो। वाह। ए सेवा भाया, तार वासळीर आवाजे प्रिया, वाह। तार गौधन तार जागे पाव जाती ती। हा, वाह। जो भगवान सेवा भाया, तार समाजेन एक तू नगारा दिनो छी, वाह। एक वाजा दिनो छी। हवने, हवने। कुणसी वातेर कमतरता छ? छेनी, छेनी। सेवा भाया शिवचरण बापूजी, वाह। ये समाजे सारू, हा, वाह। अहोरात्र कष्ट किदे। हा, किदे, किदे। काई कळेवाळे तो कोनी यात आपलेन। हवने। कारण वजाळे माईती अंधारे माईती वजाळे जे लावी आहे। वा, वा, वा। ते सेवा भाया जगदंबे याडीर उपकार छ। बरे वा। शिवचरण उपकार छ। वा। शिवचरण बापूजी केगो, हा, वा। उठो, उठो मार गोरो। भजन हरिरो करो। भजन हरिरो करो। वा। जेर मुखे हरि नाम छेई रे। बरे वा, बाळ पडे। भजन कच। वा। लाखेरो लखोटो बाप हीरारो दरबार। हीरारो दारे। शिव। बेटो भाऊ ऊंची जगते। वा भाई। हा, गोलू बापेरो। सेवा भाया बेटो भाऊ ऊंची जगते। हा, गोलू बापेरो। ओ हो, शिवचरण बापूजीर भजन छ। वा। लाखेरो लखोटेरो हीरा मोतीरो दरवाजा। वा, वा, वा। ए सेवा भाया, हा, वा। ए शिवचरण बापूजी, वा। तू आज समाजेर माई जर आवे तो, बरे वा। हमार उंबरदरी तांडेर माई, वा। खास कतो शिवचरण बापूजी, वा, वा। ज्ञानेश्वर माऊली, हा, वा। आज समाजेरो वालीदार छ। बरे वा, वा। शिवचरण बापूजी चलेगो, हा। रामराव महाराज चलेगो। वा, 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 वा। अब जगेर माई कोई रे कोनती। हा, कोई। समाजेर वाली एक ज्ञानेश्वर माऊली छ। वा रे वा। ओर पुठेर आपणेन चालेर, ओर पुठेर आपणेन चालेरो। कारण भजन कच। वा। हा, पिऊ पिऊ वासळी बजाय सेवा। हा, जंगले मा वासळी बजाय सेवा। ए, 3000 होतो 755। ए, बोल भाई, बोल। ए, जंगले रे माई बापू गावडी सराना। वा भाई। रात दन गुण तारो गाया सेवा। जंगले मा, जंगले मा वासळी बजाय सेवा। हो, हो। 3755 वा, गावडी चरायो। वा, वा, वा। अन ऊच गौधन हमार उमरदरी तांडेर माई। वा, वा, वा। प्रत्येक घर गौधन छ। अरे वा। प्रत्येक घर गावडी केलडा छ। हा, वा। असो तांडो कती देखणेम छे पप्पू? छे, छे, असो तांडो देखणेम छे महाराज। अन्न धनेती कमती छे। हा, हा। हम जेन तमार तळावर शेजारी वाटत, पण हम जंगलेर माई छा। एवढी आव मत ओढीच रो तम, ठीक। कोनी, पण हमने तमार सामने घणो प्रेम छ। हमार शेषराव भिया तमार सारू घणो जिवाळा छ। ये तो प्रेम। ए पिसाती मन क्या वाळे छे? हा। हमार कुंडल महाराज के दिनो, हा, की आज हरो भरो नगरी हम कती दिटे कोनी। खूप सर्कलेम हिंडे छा, हा बा। खूप लोकूर दैना छ। पण तमने तळावर ठिकाणीची घणो भाग्येर वात छ, शिवचरण महाराजेर उपकार छ। हा। कारण ताई भजन कच। हा। ए जंगले मा वासळी बजाय सेवा। पियो पियो वासळी बजाय सेवा। 3000 होतो 755। बोल, बोल। जंगले रे माई भिया तप मांडना। ए भिया। रात दन ज्ञान तू शिकायो सेवा। वा कुंडली। पियो पियो मुरली बजायो सेवा। हो, हो। ये भजनेबद्दल सोपान नागोराव राठोड ये भाऊ सामुती 10 रुपया देणगी आहे, धन्यवाद। मीराबाई रमेश जाधव। गोपाल नागोराव राठोड। हा, धन्यवाद। गोपाल नागोराव राठोड ये भाऊ सामुती 10 रुपया देणगी आहे, धन्यवाद। मीराबाई रमेश जाधव ये बाई सामुती सुद्धा ये भजनेबद्दल 10 रुपया देणगी आहे, धन्यवाद। सेवाभाया जगनिबडी हरस्वर कार्यक्रम सुरुवात। हा, राजाराम वारिक, हमारो घणो प्रेमी मित्र छ राजाराम वारिक यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला 11 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद। कार्यक्रमाला सुरुवात। उजेक जास्त पिसा देवा तो महाराज। हा, ठीक छ। पण लोक साडी करा। हा, हमार शेषराव माऊली प्रेमी मित्र, खरोखरच शेषराव महाराज एक सुंदर हमनेन कती प्रेम दच आणि शेती जास्त हमार कुंडलिक आणि पप्पू कती सहकार्य करच। वा, वा। हमार मोहन साहेब ये सुद्धा सहकार्य करच। ये भजनेबद्दल सुद्धा 101 रुपया दिली, कार्यक्रम सुरुवात छ। मदन जाधव। हा, मदन जाधव, हमार प्रेमी मित्र, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात, कार्यक्रम सुरुवात। ढोरा जे चरायो, जोगी मारो ढोरा जे चरायो रे, सेवालाल बा। सेवालाल बा। रे जगदंबे देवा। ए तप जे मांडो रे जोगी मारो तप। सेवालाल। बाया रे जगदंबे देवा। खडा जे काढो रे साधू मारो खडा जे काढो रे। सेवालाल। बाया रे जगदंबे। असे प्रकारती सेवा भाया ए समाजारू सारू जंगलेर माई खूप काही सेवा किदो छी। वा, वा, वा। आणि हरो भरो हमार समाजेन अबेताणू तू रकाडो छी। अरे वा। गेले ते दिवस, राहिले आठवणी। हा बा। सेवा भाया, वा, वा। जते ताणू पवन पाणी, जते ताणू चांदा सुरव्या छ। अच्छा, अच्छा, अच्छा। वते ताणू तार समाजेर आधार छ। अरे वा। वेळ कमी छ, प्रत्येक भजना बोलेवाळ छा। हा बा। करंताणी भजन कच। वा। ए जंगले मा वासळी वाजायो सेवा भाया रे। यो पियो वासळी वाजायो सेवा भाया रे। धने केळू मारे जेता भायाना। ओ बोला। उंबरी रे माई वरो मंदिर भेला। वा भाई वा। अन रात दन गुण तारो गाया सेवा भाया रे। बोल। जंगले मा वासळी वाजायो सेवा भाया रे। हो, अशा प्रकारे ती सेवा भाया तार विनवणी करेचा। वा। करन करन भजन कच। हा बा। रस पिलो पियेना आओ कोई रा। वा भाई वा। प्याला पियो पियेना आओ कोई रा। रस पियो पियेना आओ कोई रा। प्याला पियो पियेना आओ कोई रा। हे रस पियो पियेना आओ कोई रा। नामा पीगे सुदामा पीगे। ओ बोला। पीगे समका माई हो रसा। पियो रे पियेना आओ कोई रा। प्याला पियो पियेना आओ कोई रा। हो, हो, शिवचरण बापूजीर भजन छ। वा। रस पिलो। पिये ना आवो कोई। पिये ना आवो कोई। वा, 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 वा। हरी नाम वाया गेला ऐसा कोण ऐकिला। अरे वा। ये नामे सांभळे सारू। हा बा। अहोरात्र 3 दनेरो सप्ताह मार उंबरदरी तांडेर माई। वा, वा, वा। हमने कळस हमार भागेर माई। वा। हमार रमेश भिया, हमार मोहन भिया। वा। ये खूप काही वर्गणी मेहनत करे सारू तांडो तांड फरेच। वा, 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 खूप। सवार कळसेरो कार्यक्रम छ। हा, वा। आओ, हम खूप काही ठिकाण भजन किदेचा, खूप ठिकाणी भजन बोलेचा। वा। पण ये नगरी सरीक नगरी माईर लोक, हा। सेवा भाया तम छो। जवळपास सामकी याडी सरीक मार महिला छ। हा, वा। जेन भजन कळगो, वा। ओन मळगो। मळगो, मळगो। जेन भजन कळच कोनी, वा, वा, वा। ओन मळच कोनी। हा, बने। पण भगवान असो केगो, हा। सोयवाळेन बी मळच, वा, वा। आणि जागेवाळेन पावच। करन भजन कच, हा। प्याला पियो पिया, वा। रसा पियो पिया। मीरा पीगी, जना पीगी। हा भाई वा। पीगी समका माई हो रसा। वा भाई। प्याला पियो पिया। जना पीगी, मीरा पीगी। बाबा। पीगी समका माई हो रसा। प्याला पियो पिया। शिवा पीगो, राम राव पीगो। बोल, बोल। पीगो पुतळा माई हो रसा। प्याला पियो पिया। जेता पीगो, मावली पीगो। आहा। पीगो समका माई हो रसा। प्याला पियो पिया। हो, असं भजने बद्दल अंकुश काहीच पप्पू के देखणा। हा, चालू विषय पर। अरुष अरविंद राठोड, रेवाळ नागझरी, आराध्या अरविंद राठोड, जयश्री अरविंद राठोड, अरविंद मुरली राठोड, रेवाळ नागझरी तांडा, ए इंदूर से समती 51 रुपये पारितोषिक म्हणून धन्यवाद। बरोबर छ। पल घड़ी का नहीं भरोसा, कल का कौन देखा। वा, वा, वा। टाइमेती टाइम बेकार छ पप्पू। हा बा। मन तो वाटच एक मी के सन्मान्य मूर्ती देखे सारू ये ठिकाणे पर हम आये छा। वा, वा, वा। हमने तमार कनती पिसा ला काही चाहिए नी। चाहिए नी, चाहिए नी। मार सेवा भाया जगदंबे याडी शिवचरण बापूजी रामराव महाराज कनती वेगळी मांगाचा। वा। विनोद भाया केदिनो, मार विश्वनाथ भाऊ केदिनो। हा बा। समाजेम संघटित करगो। वा। संघर्ष रो। हा बा। आयवाळी काळ युवा पिढी कामी आवाळ छ। वा, वा, वा। आणि समाजेर मा या समाज खूप प्रगतिशील छ। अरे वा। समाज खूप ज्ञानीवंत छ। हा बा। खूप भाग्यवंत छ। वा, वा, वा। कनाई दिटे ते काही सलापेर घर? कोनी, कोनी। कनाईच कोनी दिटे ता। वा, कोनी। पाचवी पंक्तेम वेवाळ गोरमाटी मार। वा। आज पेली पंक्तेम छा। वा, वा, वा। पेली पंक्तेम छा। अरे वा। उपरेती गोरमाटीन पाणी देवाळ। हा बा। आज आपणे कन पाणी पिरे छ। वा, केर करपाती? केर करपाती? सेवा भाया जगदंबे याडीर करपाती। नाईक साहेब। शिवचरण नाईक साहेब करपाती। वा, वा, करण भजन कच। हा बा। आळो लागो रे जेता तोन आळो लागो। आळो लागो रे माऊर थोडा आळो लागो। वा भाई। फेरी हमारा रे समाजेमा फेरे हमारे। सुखे दुखेरी गोरूरी खबर आले। हात जोडू चुप गुप कुचुरे। आयो, आयो, आगे सेवा। हा भाई। समाज तारी वाटे आजो। हो, हो, अतरा भजन बोलताणी मार भजन पूर्ण रमणूचू। जय सेवालाल, जय रामराव महाराज, जय जगदंबे।